હાલ મુસ્લિમ સમાજના પવિત્ર રમજાન માસ ચાલી રહ્યો છે અનેક ઠેકાણ પણ આયોજન કરાયું છે તો સુરતના ગોપીપુરા ખાતે હઝરત ખ્વાજાદાના દરગાહ પર પણ ઇફતારનું ભવ્ય આયોજન કરવામાં આવ્યું છે જેની મુલાકાત જી ટ્વેન્ટી ફોર ન્યૂઝ ચેનલ દ્વારા લેવાતા ત્યાં મોટી સંખ્યામાં લોકો ઇફતાર કરતા નજરે પડ્યા હતા તો ઇફતારનું આયોજન કરનારાઓએ જી ટ્વેન્ટી ફોર ન્યૂઝ સાથે વાતચીત પણ કરી હતી નમસ્કાર દર્શક મિત્રો હાલ મુસ્લિમ સમાજના પવિત્ર રમજાન માસના રોજા ચાલી રહ્યા છે આજે જે અગિયારમું રોજું છે અત્યારે જે ટ્વેન્ટી ફોર ન્યૂઝ ચેનલ ટીમ ખ્વાજા દાના પવિત્ર દરગાહની અંદર આપ અહીંયા આવી છે આની અંદર હજારોની સંખ્યામાં લોકો ઉપસ્થિત થયા છે અત્યારે અમને જાણવા મળ્યું છે કે ચોક બજાર કમલ ગલીના નાકે આવેલા દિલ્હી દસ્તરખાના રેસ્ટોરન્ટ છે તેના દ્વારા અહીંયા ઇફતારી જે અહીંયા આપવામાં આવે છે નાનાથે મોટેરા સુધીના તો અત્યારે અહીંયા સેવક છે આપણે તેમને મળીએ તેઓ શું કહેવા માંગે છે जी नमस्कार आपका नाम अलगम वरह वक् मैं सैयद बुरहानुद्दीन उर्फ़ फैज़ल बाहु ख्वाजा दाना साहब की दरगाह में से जो यहाँ आज इफ्तारी का वो हुआ है ए, पूरा एक महीना ऐसा चलेगा हाँ पूरा महीना अल्हम्दुलिल्लाह यहाँ पे इफ्तारी का इंतजाम होते हैं पूरा महीना और ये कई सालों से चला आ रहा है कितने लोग इफ्तारी करेंगे ये रोज के 300 सौ साढ़े तीन सौ चार सौ पाँच सौ थाल लगते हैं संडे के दिन लगते हैं साढ़े चार सौ पाँच सौ और गुरुवार के दिन साढ़े पाँच सौ छः जैसे पब्लिक बढ़ती है इस तरीके से खनचे लगाए जाते हैं एक थाल के अंदर पांच लोग खा लेते हैं अलहद लाला कहना चाहेंगे और इस साल दिल्ली दस्तर वालों की तरफ से नली निहारी रखी गई है लाला और भी सब हज़ारों चीज़ें हैं यहाँ पर आप लोग देख सकते हैं जिसकी जैसी नहीं है तो वैसी बरकत कुछ लोग तरबूज भेजते कुछ लोग केले भेजते कुछ लोग इसमें समोसे में इंतज़ाम में रहते हैं कुछ लोग खजूर भेजते और मैं ये कहना चाहता हूँ कि रमज़ान महीने में सबके लिए दुआएं करते हम लोग और आप लोग भी दुआएं करें कि अल्लाह तबर तब सबके बिज़नेसों में बरकत अता फरमाए रहमत अता फरमाए और तमाम के बिजनेसों में और कुशादगी अता फरमाए जी

બસ અલહમદુલ્લા રમઝાન મહિનામાં દર વર્ષે જેમ આ વર્ષે ચાલુ રહે બે વર્ષ કરોણાની હિસાબે બંધ રહેલું અને આ ઇફતારનો પ્રોગ્રામ ચારસો પચીસ વર્ષથી ઉપરથી ચાલી રહ્યું છે ને અત્યારે પણ ચાલી રહી છે અને કાલેની સલાહ પછી ચાલશે ને બધા કોમો માટે છે એટલે એવું નથી કે કોઈ પર્ટિક્યુલર કોમ માટે છે બધા આવીને ઇફતાર કરે ને સોપ ખાટે અમારે ફેજે દરિયા છે બધા લે છે આ मित्रों चार सौ पच्चीस वर्ष समय ख्वाजादान अंदर इफ्तारी रही दिल्ली दस्तर खाना रेस्टोरेंट ना मालिक से जी आपका नाम जय्यर मोहम्मद जय्यर खान हाँ, मोहम्मद भाई क्या कहना चाहेंगे आज बस नहीं सर अलहमदुल्ला हम यही नियत से आए कि ये महीना पूरा हमारा चले नहरी रोटी कभी पुलाव कभी फिरने और इनशाला हर साल करता रहूंगा के तीस दिन रोजा तक। जी जी ऐसा लगता है ऐसा सेवा आप अलहमदुल्ला हमारे स्टाफ भी बहुत मेहनत कर रहे हैं हमारी नीयत भी है ऐसा है कि मतलब हम करते रहें दरगाह गाँव हम तीन सौ चार सौ लोग रहते हैं रोज जी मोहम्मद का तुफेल खान भाई अभी आप जो है ये नदी नहीं है सर दिल्ली दस्तर खान की तरफ ऐसी ये छः सौ लोगों का है सर जी दिल्ली ना वकील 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 भाई भाई है क्या कहना चाहेंगे जी हम जो ये हमारा दिल्ली दस्तर खान रेस्टोरेंट है हम लोग यहाँ चार साल से रोटी का, का काम करते हैं हम और इस बार इंशाल्लाह एक महीना पूरा ही ऐसे जो है आप यहाँ सूरत दिल्ली से जी हम जो है दिल्ली से ही अच्छा तो दिल्ली से पूरा होटल रेस्टोरेंट यहाँ लेके आए जी जी, जी। तो और बहुत हमारा स्टाफ बहुत अच्छा है और माशाल्लाह हमारे सेठ भी बहुत दिलदार आदमी है और थाले में कितने लोग हैं ये तारीफ कर सकते हैं कम से कम पाँच पाँच लोग जो है और कैसा कितना थाले है यहाँ कम से कम पाँच छः सौ साल लगता है और सबका जो है इंशाल्लाह एक महीना तक ऐसे ही चलता रहेगा मेरा नाम नौशाद नौशाद पहले आप दिल्ली में थे रेस्टोरेंट पे हम लोग दुबई में थे हम और हमारे सेठ जयर खान हाँ। तो दुबई से हम लोग इधर आए जाफर भाई में काम करते थे अभी हम लोग इधर आए जयर सेठ हमारा बहुत दिलदार है बराबर है पाँच होटल का मालिक है अच्छा ये और... दिल्ली दस्तक खान के रेस्टोरेंट की तरफ से यहाँ जो इफ्तारी हुई है जे, जे। इसके लिए क्या अलहमद ला का? हाँ अलहमद लाला हमें लोग पकाते हैं सब दिल्ली दिल्ली निहारी हाँ। नल्ली निहारी हमारा सेट बहुत दिलदार आदमी है अब हमारा ऐसे चलता रहेगा डेली डेली का करता होगा ये इतने ये हमारे यहाँ यहाँ खर्चे कम से कम पंद्रह बीस हजार का डेली का आता का है डेली का, का आता है।, है और वो अल्लाह दे देंगे अल्लाह देगा इन हमारा सेट बहुत महान है बहुत अच्छा है अंदर जी ट्वेंटी फोर न्यूज चैनल टीम आई है आज अगियारमू रोजू है दिल्ली दस्तरखाना रेस्टोरेंट द्वारा अँ खूब મોટા પ્રમાણમાં સુંદર મજાનું આયોજન કરવામાં આવ્યું છે હજારોની સંખ્યામાં મુસ્લિમ બિરાદારો નાનેરાથી લઈને મોટેરા તેમજ મહિલાઓ પણ અત્યારે ઇફતારી માટે એટલે કે રોજો છૂટે ત્યાર પછી એને ઈફતારી કહેવાય છે તે અત્યારે કરવામાં આવી રહી છે કહેવાય છે કે અહીંયા લગભગ પંદરસોથી સોળસો જેટલા થાળા લગાવવામાં આવે છે ઇફતારી માટેના એક થાળામાં પાંચ વ્યક્તિઓ આ ઇફતારી કરી શકે તેમાં તેના માટેનું સુંદર આયોજન ને હમણાં એક જે કહી રહ્યા હતા કે એક જે જમણમાં જે થાય છે અત્યારે લગભગ પંદરથી વીસ હજાર થાય છે જે ટ્રન્ટપાનું ચાલણ માટે હું પ્રકાશવાળા કેમેરામેન વિજય મકવાણા સાથે ખ્વાજાદા નજ દરગાહા સુરત